गुजरात के अहमदाबाद में नशे के रूप में इस्तेमाल होते कफ सिरप का बड़ा जत्था पकड़ने में क्राइम ब्रांच को सफलता मिली है। अहमदाबाद पुलिस ने पूर्व सूचना के आधार पर नरोड़ा निकट से लाखों रुपए की कोडिन फॉस्फेट कफ सिरप की बोतलें बरामद की है। 1255 कफ सिरप की बोतलों के साथ एक शख्स भी गिरफ्तार हुआ है। गौरतलब है कि इन बोतलों का इस्तेमाल नशा करने के रूप में किया जाता है। गई काले अमरी एसओजी टीम ने जो बातमी मळेली एना अनुसंधाने मयूर सिंह अशोक सिंह क्षत्रिय करीने जे एक युवक हतो एनी बातमी जे मळेली अनुसंधाने ठक्करबापा नगर में एक दुकान में एने जे जथ्थो राखेलो हतो एनी उपर रेड करी अने अमे एने 1255 बोटल साथे पकड़ी पाडेल छे। आ जे ईसम छे एंजीनियरिंगनो स्टुडंट छे अने छेल्ला 3 महीनाथी धंधो करे छे અને આ અગાઉ એના ભાઈ અને એના ફાધરના નામનું લાયસન્સ હતું, પરંતુ એ લાયસન્સ એને રિન્યૂ કરાવેલ નથી અને 9 મહિના પહેલાં જ લાયસન્સ એનું એક્સપાયર થઈ ગયેલું છે અને એનું જે લાયસન્સનું જે જથ્થો રાખવાનો જે એડ્રેસ છે એ પણ અલગ હતું। એટલે અહીંયા તો એ ગેરકાયદેસર જથ્થો રાખી અને છેલ્લા 3 મહિનાથી રખિયાલ, બાપુનગર અને ઠક્કરબાપા નગર એરિયામાં છૂટક વેચાણ કરી અને જે કપ સિરપ છે એ પ્રકારે પોતે ધંધો કરી રહ્યો હતો। છે એ કડીની કોઈ એન્જિનિયરિંગ કોલેજમાં સ્ટુડન્ટ છે, ફાઇનલ યરમાં।